दादू, इसको नहीं खाओगे क्या? इधर आओ दादू। तो संगवारी हो, जय जोहार। संगीता गोष्ठी ब्लॉग चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, कल जो मैं नहीं आ पा रहा हूँ लाइव, तो आज आ गया हूँ संगवारी हो। तो जेन जेन ला जुड़ना है, बात करना है, तो आ जाओ संगवारी हो, जल्दी से जल्दी। संगीता गोष्ठी ब्लॉग्स चैनल लाइव है। दादू, इसको नहीं खाओगे क्या? जल्दी जल्दी आओ संगवारी हो। तो कौन पहले जुड़ गए हो संगवारी हो, जल्दी से आओ। कल जब मैं थोड़ा से, जय जोहार भैया भाभी, जय जोहार भाई, जय जोहार भाई, धीवर भाई, देवराज धीवर भाई, फर्स्ट लाइक डन, धन्यवाद भाई, धन्यवाद। धीवर भाई, कल जब मैं थोड़ा से वहाँ चले गए हूँ यार, परमिला माँ यहाँ दो ठो गाना के प्रमोशन करे बर भाई मन बुलाय रिहिस, त मतलब भाई मन करिस हे भाई, लेकिन मोला बुलाय रिहिस त चले गे रहों, त मोबाइल पकड़ के चले गे रहों ना, तो अइहा नहीं कर पाए हन हमन ह, लाइव नहीं आ पाए हन, तो ओखर बर माफ़ी दूहू। और सब झन जोड़ो भाई, कैसे हस भैया और फैमिली में कैसे हैं? सब बढ़िया हैं भाई। खावा, खावा। ये लो खाना बेटा। ताके मन से हट, छोड़। ये ले। इसको खाओ ना। सीजी गर्ल, जय जोहार भैया, जय जोहार बहन, जय जोहार। दुष्यंत भाई, बहुत बहुत स्वागत है भाई आप मन के हमर लाइव वीडियो में। जय जोहार, जय जोहार भाई, जय जोहार। कल लाइव काबर नहीं चलाए ह भैया? तो बहन, मैं थोड़ा से परमिला माँ के घर चले गए बहन, भाई मन बुलाय रिहिस, तो दो ठो गाना के प्रमोशन करने ऐसे करके, तो मैं सीधा ना अचानक भयानक वहीं चले गए, मोबाइल लेके चले गए, ओखर से ना लाइव नहीं आ पा रहा हूँ बहन, ओखर लिए माफ़ी दो आप मन हा। मैं खात हूँ भाई, पोहा खात हूँ, खात रहों मतलब लइका के ला, और लइका के महतारी या फिर ओला मांग रिहिस दे, मैं खवाहूँ ऐसे ही क्या। लाइव में बात करत हूँ राज भाई, राज देवांगन, लाइव में बात करत हूँ आप मन से। और अब आत ले बहुत शाम भी हो गई, वहाँ से आत ले, तो ओखर सेती ना लाइव नहीं आ पाए हूँ मैं कल जो है। राज देवांगन, क्या सब्जी? तो सब्जी रहिस हे भाई आज हमर घर बंदे भाजी। राज भाई, बंदे भाजी रहिस आज हमर घर। तो संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ो तुमन सब। तखतपुर कब आओगे? अच्छा, तखतपुर के रस भाई देवांगन, आप बहुत जल्दी आबो। तखतपुर में पहली ना बिलासपुर में रहत रहों ना भाई, तो वहाँ तखतपुर में ना, मोर इहाँ रहिस, मतलब समूह में लोन देवत रहों ना, तो वहाँ मोर कस्टमर रहे बहुत झन तखतपुर में। तखतपुर, हाँ, तखतपुर तक से जात रहेन हमन लोन बांटे बर। बिलासपुर से जान हमन, सकरी से जावत रहेन, सकरी से। बिलासपुर सकरी ना, वहाँ से जान हमन। ये कोन ए, पहचाना तो नहीं? संगवारी हो, ये कोन ए, तो पहचाना तो नहीं पहचाना? मोर गोदी में कोन है? कमेंट करो संगवारी हो, कमेंट करो, कमेंट, कमेंट, कमेंट। हाँ बेटा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। जेन जेन लाइव देखत हो सब लाइक कर दो यार, लाइक कर दो। जेन जेन मन ह लाइव देखत हो ते मन सब झन। ज्योति वर्मा ऑफिशियल, हाय भैया, बहुत बहुत स्वागत है बहन आपके। ज्योति बहन, कैसी है बहन? भाभी कहाँ है भैया? तो भाभी हा ये दे दादू ला पोहा खिलात हे बहन ओहा। आओ, दादू नी इतरावत हे। आपके बेटे का क्या नाम है? तो मोर बेटा का नाम है अन्वित कोष्टी। सब बढ़िया हन भैया। आओ बहन, आओ, हम मन बढ़िया हन बहन। आप मन कैसे हो भैया? ठीक हन बहन, ठीक हन। आप मन के मया दुलार आशीर्वाद से हमन ठीक हन। आओ। भाभी कहाँ हे? दे भाभी आ गे दे। जय जोहार संगवारी हो। आ गे, तीन तिगाड़ा काम बिगाड़ा हे, तीनों झन आवा ना। इधर आ, ए जा तू। हमर मन के ना दो झन के रहिथे, अब ये आ गे तो फिर दो झन हो गे, अब दादू हट गे, ऐसे रहिथे, दादू आ जाथे ते हट जाथे, ऐसे। दो दो झन के टोली जमथे टोली, और जहाँ तीन झन मिल गे नहीं, फिर तीन तिगाड़ा काम बिगाड़ा, ऐसे हो जाथे। हमर कॉमेडी वीडियो आप मन ला कैसे लगत हे भैया हो, कमेंट करके बताओ गा। कैसे लगत आप मन ला? भैया मोर भी चैनल ला मया दुलार देहू भैया, फर्स्ट फर्स्ट। अरे तो संगवारी हो, जितना झन भी जुड़े हो ज्योति वर्मा ऑफिशियल बहन ला भी सहयोग करो भाई, जाके ओकर चैनल ला देखो, है ना, लाइक सब्सक्राइब बहुत करो बहन ला। राज देवांगन, आप कहाँ से हो? खैरागढ़ जिला से हूँ भाई, राज भाई, खैरागढ़ जिला से हूँ मैं। हाँ। खैरागढ़ जिला से भाई राज हमन। आओ कमेंट करत जाओ भाई, कमेंट करत जाओ। सब बाकी मन कहाँ हे यार? सब बाकी झन मन कहाँ हे? तुमन कहाँ किया? तुमन कहाँ किया? तुमन गाँव रहिथो? हमन खैरागढ़ से 13 किलोमीटर दूर हे भाई, खैरागढ़ से बांकलसारा नाम हे हमर गाँव के, वहीं रहिथन, है ना जी? खैरागढ़ से 13 किलोमीटर दूर हे बांकलसारा गाँव, वहीं रहिथन भाई। ज्योति वर्मा ऑफिशियल, आप मन के वीडियो ला बहुत देखथों भैया, मोला तो बहुत पसंद आथे भैया। भाभी अच्छा अच्छा कॉमेडी करथे। हाँ, धन्यवाद बहन, धन्यवाद। बस इसने मया दुलार बना के रखो, अब अच्छा अच्छा हमन कॉमेडी वीडियो बनाबो, ठीक है? ये कॉमेडी वीडियो के पूरा भरमार है बहन हमारे पास। सीजी गेमिंग, आप कहाँ से हो? खैरागढ़ जिला से भाई, सीजी गेमिंग खैरागढ़ जिला से ही। राज देवांगन, तखतपुर कब आओगे? तखतपुर आबो भाई, तखतपुर आबो, बहुत जल्दी आबो। हाँ बेटा, उसके लिए खाना नहीं बनाया था, इसलिए रो रहा है बेटा। राजा यादव, हेलो गा, हेलो भाई, हेलो राजा। राजा भाई, सब बढ़िया? दी, खाना बना लिया का? बता दे। नहीं बनाए हो जी, अभी शाम में बनाता हूँ मैं, इतना जल्दी नहीं बनाता। मुझे अच्छे नहीं लगता। चेक कर लीजिए। इतना भी अभी तो हटा नहीं सकते। राजा यादव, हाँ भाई, आप मन बढ़िया? हाँ, बढ़िया भाई, बढ़िया भाई, राजा भाई, आप मन के कृपा से। भैया, का काम करथस? तो मैं भाई सीएससी सेंटर चलाता हूँ भाई, राज देवांगन। क्या सब्जी बनाओगे दी का, आज बता दे जी। नहीं पता कहाथे जी, तोर बहन, हाँ, का सब्जी तो अभी नहीं पता है, जाही अंदर में तब पता चलही कि वो का सब्जी बनाही। सब्जी नहीं है, सब नहीं आते। किसी को देखो ना, अच्छा लग रहा तो फॉलो करो ना। भाभी, ते कैसे कुछ नहीं बोलत हस? ते भी कुछ बोलना भाभी, अच्छा लगता कहा। हाँ बोलो जी, कुछ समझ नहीं आए। वीडियो ला तो आप मन देखो नहीं, कॉमेडी बस ला देखो, शॉर्ट शॉर्ट ला, लॉन्ग भी देखे करो, ओमा भी मया दुलार देहे करो आप मन। कैसे जी? ओकरे सेती थोड़ा सा शांत हो। कितने भाई होते हैं? हमन हा दो भाई होत रहेन भाई, अब एक ही भाई हवों मैं। राजा यादव, कैसे का अकेले अकेले वाटरफॉल चला गया? हमन ला नहीं पूछे हस। आए रहे तो ना भाई राजा भाई, अब जाबो ना बताबो, लाइव में बताबो। पार्वती वर्मा, बाबू का क्या नाम है दी? तो बाबू का नाम है अनमित गोष्ठी बहन। पार्वती बहन, और कहाँ से जुड़े हो आप मन ह, कमेंट करके बताओ। मिस ब्राइटनेस बढ़ाए। मिस टिमी, टिमी क्या? मिस मत रखना फिर अब। हाय जीजू कहाथे, हाय साली साहिबा। साली साहिबा, कैसे है, बता। विजय शर्मा, राधे राधे भैया जी, भाभी मेरे को लेट हुआ, मैं यूट्यूब वालों से बात करता। वाह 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 भाई विजय शर्मा, बहुत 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 अच्छा लगे भाई। क्या दूध वाला खाऊं? दूसरा लगा। पार्वती वर्मा बेमेतरा से भैया, बहुत बहुत स्वागत है बहन पार्वती। ऋतिक तारन भी जुड़ गया। क्या सब्जी है? तो सब्जी सुबह का रहिसे बंदे भाजी, और अभी पता नहीं भाई ऋतिक भाई। और सबो झन मोर व्यूअर मन से मैं हा माफ़ी मांगत हो, काबर कि मैं हा कल जन आप मन से लाइव नहीं आ सको संगवारी हो, तो ओखर बर मोला बहुत बहुत माफ़ी दे दो आप मन हा, ठीक।